कहाँ जात हस या मंटोरा झोला उला धर के? ते हमार वहाँ पर्स धरे हे त हमार टेस मारत हस रे। त तोर का जरूरत हे, मैं पर्स धरे हों त? हमार पर्स धर लेस, मार मट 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 करत हस। त नी करबो रे, मार हमर पहिनावा ओढ़ावा ल देख के मार वहाँ जले ऊपर जलत हस, बने बात करत हन त। हव, तुंहर घर के गोसइया हमार सरपंच हवे ना, त मट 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 करबेच, काबर नी करबे? टेस नी मारबो, काबर टेस नी मारबो रे? तुम जले ऊपर जलत हस, छिनार नहीं तो। तहूँ त अगले पंचवा दिन तुंहर यहाँ के सरपंच रही त मार गाड़ी में भर भर पीछू में बैठ के पोटार के भागत रहे, तब तो हम नी जले हन रे। जानत हन, जानत हन। काय जानत हस रे हमर? आनी बानी घोटाला करत हो तेला। काय घोटाला करत हन दई, काय घोटाला करत हन? गांव मन गोठियाथे, पूरा सड़क ला खा दिस किथे, कोनो किथे तरिया ल खा दिस किथे, आनी बानी के ला खात हो रे, ओकर पेट मार मोटावत हवा। ओ, अब ते ह ना ज्यादा ते मोर मुंह मत खोलवाते ह दई, एकदम उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा, आह, ततका बेर के झगड़ा लड़त हस, मार जले ऊपर जलत हस, मोर मुंह मत खोलवा। खोलना रे, खोलना, कतका खोलबे खोल। हाँ, त हम नी जानत हन का हमर घर के आवास हे तेला, मार तोर सरपंच खाए ऊपर खा दी, अतकी जन नी दिस, कहीं बतईस नहीं है, चेतईस नहीं है, जम्मो पैसा खा के बैठ गया, तेला हम नी जानत हन रे। ऐसे गोठियावत हवे, जनो मनो मन वहाँ सती सावित्री हरे। हाँ, हमन नी खान काकरो ला। हरिश्चंद्र के औलाद हरे। हाँ, हमर जानत हन, तहु मन कतका खा हो तेला। काला खा रे, काला खा हन? हमर घर के वो साल अभी आय रिहिस हवे सेप्टिक हा। सबो सेप्टिक ला तोर गोसइया खा गे। हाँ, गोसइया खा गे, जलन कुकड़ी नहीं तो। अउ का? हम नी जानबो, जले ऊपर जलत हस, पहिना तोड़त हन दे। बड़े हमर पति देव ले हे, अपन जावत हन, घूमत हन। तोला का जलन होत रे? धसका धरत तोला। मार रे मार, टेस मार, 5 साल भरता है, तहन फिर लंग लंग होबे अउ का? हाँ, मारबो, मारबो। टेस मारत हस। जले ऊपर जलत हस मार, हम अतका दिन ले नी देखेन दई, हम तोर कसम, हम माई लोगन, हमू माई लोगन के जातन, फेर तोर कस नी करन हम। मार जले ऊपर, जले ऊपर, जले ऊपर धसका धरत तोला। अरे भौजी। अरे काय बाबू? तुमन कार झगड़ा होत हो? देख ना बाबू, ये दे, हमर घर के तोर भैया सरपंच हे, त मार एला खा देव, ओला खा देव, ऐसे करत हो, वैसे करत हो, गांव भर गोठियावत हे, दुनिया भर बोलत हे बाबू, देख ना ये ह, एकर असन जलन कुकड़ी माई लोगन में कभू नी देखे हो, तैसे हो गे। आ, ठीक हे भौजी, फेर तुमन तो दुनों कोई एके गांव ला हो का हो? अउ कका बड़क बहिनी हो? ई समझा रखो तुम, वो जले ऊपर जलत तो झगड़ा लड़त तेला। बात ला ते सही कहत हस बाबू। हाँ? देख ले दुखाही ला, हमर घर के जोन बड़े दादा हवे नहीं, तेकर टूरी हरे हा, मोर बहिनी हरे, एके संग खावन, एके संग घूमन। अब आज देख ले, सरपंचिन बन के तुम्हार टेस मारत हवे। तुमन हा झगड़ी मत होय करो भौजी, काबर दुनों कोई एके बहिनी हो, एके गांव ला हो, त काय झगड़ी होत हो, बने प्रेम से रहे करो भौजी। ऐ सिरतोन कहत हस गुड्डू, बाय बर तो बहिनी च न, जबरन हमन झगड़ा होवत हन एक दूसरे में। त? हाव, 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 नहीं सही कहत हस। हाव बहिनी, हमन जानबूझ के एदे झगड़ा होवत हन। दोनों बहिनी च बहिनी तान देखइया मन के का हे, अउ झगड़ा लड़वा दिही, ऐसे होइस, वैसे होइस कहिके। अब आज के बाद झगड़ा हुआ नहीं होन बहिनी, चल घर डान जाबो, मस्त पानी पियास घलो लग गे, पानी वानी पीबो, भात बासी खाबो। अई वो तोर ममा को कर के झन लइका हे? ममा के हे या? हाँ? हमार घर ममा के तीन झन टूरा हवे। अई, काय काय करथे या? एक झन वकील हे या। हाँ। अउ एक झन ना, वह डॉक्टर हवे। हाँ, हाँ, हाँ। अउ एक झन चोरहा निकल गे रोगहा हा। तो वो चोरहा कार रखे हुई हथियार वाला मारपीट के खेद नहीं देते हो? ओला कैसे खेदही? चोरहा हे त या? काला बताओ बहिनी, वो जोन वकील हवे नहीं, हाँ। ओकर तो एक ठन केस मिलबे नहीं करे। अई? फोकट बैठे हवे। अउ ओ टूरा ह मंझला ह डॉक्टरी करे हवे, फेर मार चाक चाक ले अस्पताल ला खोल ले हवे। अई? एक झन मरीज आन कहीं बहिनी। सुखा बैठे हे। सुखा बैठे हे। अउ जोन चोरहा हवे नहीं, उही बेचारा ह रात दिन चोरी करके लाथे, तब कहीं जाके घर ला चलाथे यार। बाप रे भाई। बहिनी। का दीदी? कइसे आते हमें बिकट दिन हो गए, इहिचे चिहिचे देखथों, एको दिन मइके उके नहीं गे हस का? अब मोर दुख ला काला बताओ दीदी। अई, का दुख हे? अब बैठ तहन सुरी लगा के बताहूँ। मइके गोठ ला काला बताओ बहिनी। अई, का हो गे दीदी? जब के हमर दाई मरे हे, तब के हमर न मान न मनौआ, कुछ न कुछ अंतर। का करे जाबे? तब हो जाया लगथे बहिनी। अई बड़ दुख या, बड़ दुख, बड़ दुख। अई, का दुख या? ओ दरी, मैं मइके गे रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। 2 दिन पहिली हमर भौजी के ओकर दाई आए रिहिस हवय। हाँ, हाँ, हाँ। त ओला मार आनी बानी के खीर, पूड़ी, बरा अउ संगे संग रात कन रे बहिनी। उही ला? हाँ, ओहा कुकरी के साग खवाए। ओकर दाई ह मार से ठाठ ठाठ टांग ल धरे अउ सरसर सरसर तीरे। त तहूँ खाए होबे रे दुखही। अउ हमला काला खवाही या? अई? हमला खवाए के बेरा आइस नहीं, तान हमर भौजी ह पठौहा म चघिस, अउ पठौहा म चढ़ के जेन कांदा खोइला रिहिस हवय, हमला कांदा ल खवा दिस। अत रे दुखही। ए, सुन ना दीदी, तुंहर घर भैया ल पहिले मार एकदम पिए किथे, मार कुकुर कस जेन मेर नहीं तेन मेर सो रहे किथे, बधिया कस घूमते रहे किथे। आजकल पिए बर छोड़िस ते नहीं या? ते सबो ल जानत हस, अउ जानबूझ के पूछथस रे तहूँ ह। ओ काला कुकुर के पूछी रे, टेंड़गा रहिथे, सोझ होही। बात ला सही जेने मेर पाथे, तेने मेर पियथे, घोंडथे, ओ चार झन ला अउ पियावथे। बेइज्जती त आय। पीथे नहीं, अपन हाँसी पर के निंदा। पर के निंदा। कान ले ला गोठियाहूँ, काकर जग गोठियाहूँ बहिनी? ये बने हो जथे, ते आ जथे, ते मोर सुख दुख ला गोठिया लेथंव, बांट लेथंव, थोकन मन हल्का लग जथे दीदी। हल्का लगथे दीदी, हल्का लगथे। काला किबे, अतेक दारू पीथे, अतेक दारू पीथे, अब बताबे तेनो एक ठन हंसी के बात ए, गोठियाबे मत काकरो तीरन। अई बता नहीं, हम ह काकरो तीर नहीं गोठियावन। एक दिन लट लट ले पी कहिस। अई? एक दिन कहीं पंचायत के काम परे रहिस होही। अई? त मार लड़भड़, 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 लट लट ले पिए रहे बहिनी। अई, तुंहर घर भांटो हे या? होई गे, उही ह तोर भांटो ह। अई? अई सब काहे किथे? ये मंटोरा, हाँ। मोर बंगाली ला त वो किथे, रेंगे के हस्ती नहीं रहे। अई? त मैं किथंव, बंगाली पहिन के तोर अभी जांगर ह नी चलत हे। सही बात हे। कहाँ जाही ये टेस मारे बर? हाँ। वो किथे पंचायत के काम हे, किथे समझात भर ले समझाएंव बहिनी। हाँ। अब कुरिया म बंगाली रिहिस, तेला निकाल के उही मेर डंगनी अरवाय रिहिस, ते मेर मोर लुगरा कपड़ा मेर के खुर्सी माड़े रिहिस हे। हाँ, हाँ। उही खुर्सी मड़ा देंव ओकर बंगाली ल, मैं हा चूल्हा जलाए रहेंव। अच्छा, रांधत रहे हो? रांधत रहेंव। हाँ, हाँ। फोरन जर गे रिहिस, धकल लकर बंगाली मड़ा किचन डहन चल देंव। अच्छा। अब काला किबे, मैं किचन में भूंजतेच हों फोरन मन ला। हाँ। वो बंगाली के जगह म बहिनी, काला बतांव, मोर छाया ल पहिन लिस बहिनी। अरे। छाया ल पहिन के मार पंचायत डहन लड़भर लड़भर करत रेंग दिस। मैं किचन ले आएंव त देखथंव त मोर छाया गायब रहे, ओकर बंगाली माड़े रहे। अइसन फदीता बहिनी, काला किबे, पूरा निंदा चाड़ी करवा डरथे, हंसी उड़िया डरथे। अब कहत भले केहेंव, अब छोड़बे नहीं करे, का करबो? सुने दीदी, आय? ए दारू उसनेच हरे वो। भइगे, भइगे, सब घर ला बिगाड़ डरी। ए सरकार हा दारू ल घलो बंद नहीं करवाते। नहीं करवाथे, नहीं करवाथे, दारू बंद हो जातिस, सब घर सुधर जातिस। अई काला बंद करवाही, पहिली दूसरा मन बेचे, आजकल सरकारे मन बेचथे दारू ला। ए सरकार हो जाते त कइसे करते बहिनी दारू के बारे में? मैं हा? हाँ? मैं हा जातेंव दीदी। पिए बर? पिए बर नहीं है। भट्ठी में जातेंव। हाँ। अब भट्ठी में जाके नहीं, सबो जोन का किथे आ? पौवा किथे का? पौवा, पौवा। ओला सब कुचर देतेंव। अई? अउ कुचर के नहीं, जतका झन पिए हवे ना, सबके हम पूरा ऐसे रगड़ देतेंव पूरा जाति के। अब मैं सरकार होतेंव नहीं। का कर देते हैं? मैं वो मोबाइल बंद करवातेंव। हमर घर नतनीन टूरी के मारे अतेक परेशान, अतेक परेशान बहिनी। अई का करथे या? अउ भइगे बरोबर 16 साल होय नहीं हे। हाँ। अउ मार का करथन, का करथन, खस पास, खस पास, खस पास, खस पास। अइसन गोठियाई, अइसन गोठियाई। मैं परेशान हो जाथंव, कहूँ, काकर सन गोठियाथस रे टूरी? खाना पीना घलो नहीं खात, पढ़ई लिखई कर किथों, काय किथे जानथस? का किथे? कंपनी वाले ये दे डोकरी दाई, गाना उना सुनत हों किथे। का जानबो दई मोबाइल के बारे में जादा हम ह। धरे रहिथे अपन, फेर चघथे छत में, अई? फेर उतरथे, फेर चघथे, फेर उतरथे। अइसन तो हमर घर अतकी जरूर टूरी के मारे परेशान। तेकर ले उही मोबाइल कुचरतेंव मैं ह। त चघथे उतरथे या? सीढ़िया में टावर नहीं मिले किके। अई देखे। अब काला टावर नहीं मिली, ओकर टावर में हमर पावर खतम। वही तो बात है बहिनी, का करबे वो दीदी।